श्री मंगला काली ध्यान मंत्रम। ओम ध्यायेत् मंगला काली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजीभां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदां च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मंगला काली ततस्थो कवचं पठेत्। ओम श्री महाकालिकायै नमः। ओम ध्यायेत् मंगला काली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजीभां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदां च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मंगला काली ततस्थो कवचं पठेत्। ओम श्री महाकालिकायै नमः। ओम ध्यायेत् मंगला काली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजीभां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदां च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मंगला काली ततस्थो कवचं पठेत्। ओम श्री महाकालिकायै नमः। ओम ध्यायेत् मंगला काली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजीभां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी
निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा
इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां
नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभाननां नीलोत्पलदलश्यामां शत्रुसङ्घविदारिणीं निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणीं साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां
नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदां च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदां च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदां च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं
चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः। ॐ ध्यायेत् मङ्गलाकाली महामाया त्रिनेत्रां बहुरूपिणीं चतुर्भुजां ललजिह्वां पूर्णचन्द्रनिभानना नीलोत्पलदलश्यामा शत्रुसङ्घविदारिणी निर्भयां रक्तवदनां दंष्टालीघोररूपिणी साट्टाहासाननां देवी सर्वदाञ्च दिगम्बरीं शवासनस्थितां काली
मुण्डमाला विभूषितां नरमुण्ड तथा खड्गं कमलं च वरतथा इति ध्यात्वा मङ्गलाकाली ततस्थो कवचं पठेत्। ॐ श्रीमहाकालिकायै नमः।